हा। आज आपण ये सुंदर नगरी माईती हा। कैलासवासी कमलाबाई बद्दू राठोड। हॅलो। हा। हॅलो। येदेन जातानी 15-16 दन वेगे। हॅलो। ओ निमित्त कारण कनेती घणमेती जेन जसो वेळ मळछ वो वेळे अनुसारेती हमारो हरिभक्त पारायण व्यंकट महाराज। हॅलो। अरे वा। ओनुरो सुद्धा ये जागे पर आगमन हेगो छ। अन सारी दन अनुदान। रातभरो। आणि रातभरो राम नामेरो भजन, राम नामेरो भजन। राम कृष्ण हरी राव जय जय राम। राम कृष्ण हरी राव जय जय राम। बोल भाई। घणो आलो लागे रे तारो नाम। घणो आलो लागे रे तारो नाम। राम कृष्ण हरी रे जय जय राम। सागरे मा सेतु रे बांधो रामा। सागरे मा सेतु रे बांधो रामा। राम कृष्ण हरी रे जय जय रामा। सोबते मा देखा रे लक्ष्मणा। सोबते मा भाई रे लक्ष्मणा। हरी जय राम। नाम लेती सागर रो तरे जा। नाम लेती सागर रो तरे जा। रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ। हा। सारी रातले पेक्षा काय करो बाबा? आबाळ कर झालं ते। हा। जीवडारो मंत्र छ। अच्छा, अच्छा। राहू दे आता। कमी कर थोडं। रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ। हा। और सारू देऊन टाक बस। क्षणोक्षणी हाती करावा विचार, तरावा पार भवसिंधू। अरे वा। नाशिवंत देह जाणार सकळ, ऐसा का तो काळ काळे तीज। सावधान। करताणी काय गावा? काळेती सावधान रे सारू भगवानेरो नाम छ। आणि ई नाम अमर छ। हा। काळ वेळ। वा रे वा। जपी तपी ऋषी मुनी लोक। हा। येच नामेती। ये नामेती तरगे, ये नामेती। शेषशाही भगवानेन दिजी बेरा, दिजी काय करू नको, राहू द्या। कोनी। हा। हे महाराज। पण एक नामेरो छ, नामेरो जा। करताणी केर छ। हा। मंगल नाम तारो प्रभु रे, मंगल नाम तारो। नाम तारो प्रभु रे, मंगल। करू लागेनी प्रभु आकार। सागरेती लंका दे पार प्रभु रे। नाम तारो। मंगेल नाम तारो प्रभु रे, मंगेल नाम तारो। नाम तारो। नाम तारो। छई शास्त्र 18 पुराण, नाम शोभा तारो पेले पानेन। हाक माराया जो धासे प्रभु देव। मंगेल नाम तारो। मंगेल नाम तारो प्रभु रे, मंगेल नाम तारो। मंगेल नाम तारो प्रभु रे। नाम तारो। म्हणजे ओ गणती लागेनी, न म्हणजे ओ कती जकायेनी। नामेरी आवड मने प्रभु रे। नाम तारो। मंगेल नाम तारो प्रभु रे, मंगेल नाम तारो। नाम तारो दयाळु रे, नाम तारो। हो, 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 हो। आर वक्ते मिरगी तर पेरणी सुरू केली। छो शास्त्र 18 पुराणेर माई। हा। भगवंता, तारो नाम पेले वळी ना, तारो नाम पेले जा। वळे ना। ते आवाज, साऊंड असे आवाज देऊ नये ते। गो नंबर। चार वेद रे गेरे गेरे गळे दूर। सागरेती लंका दे पार। नाम तारो। मंगल नाम तारो, मंगल नाम तारो। मंगल नाम तारो प्रभु रे। मंगल नाम तारो। रिद्धि सिद्धि रो मालक रे ना। आची बुद्धि दे दो, दे दो रे हमने ना। हाक माराया जो धासे प्रभु तारो। तारो रे। ओ हो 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 हो। भगवंता, कोटी कोटी ब्रह्मांडेरो नायक छी। हा बाबा। तार नामेर कना ना हे नी। हे नी, हे नी। का तारो नाम अमर छ। साली में भराताळी ऊर मेलो छी, उराज। भराताळी ऊर मेलो छी करताणी तार नामेर गरज, तार नामेर गरज। ओर सारू काय जावा? उसना निला दहे, उसना निला, पाच जणाचा दहे उसना निला। हा। उसना वदारी मांगन लायलो शरीर छ। छ, छ, छ। एक दिन जाणू लागच। वो जर लोक मांगेन आवगे तो आपणेन देणू लागच। वा रे वा। पछ एक निमित्त अनुसारेती। हा वा। आपणेन भगवान कोई जन्मेन लामेलो आणि जे दाड आपण जन्मेले छा वंदाडेती मरण पुटेलार छ, पुटेलार छ। करताणी साधू संत केला, मानणारी नरा। आये जन्मेर समाळन करला। तेरा। हेलो। करताणी भजन केरो छा। काई केरो महाराज? नको नको रे मनी ओ माया जाळी। नको नको रे मनी ओ माया जाळी। नको रे मनी ओ माया जाळी। नको नको रे मनी ओ माया जाळी। नको नको रे मनी ओ माया जाळी। काळेरी पर जाय ओरे। मनी ओ माया जाळे। कोण छडायेनी जे करे बापा याडी। कोण छडायेनी कोई रे बापा याडी। कोण छडायेनी जे करे बापा याडी। कोण छडायेनी कोई रे बापा याडी। माया जाळे। वा। जीव रेताणी मनेन के लागो। के लागो। नको नको मना गुंतू माया जाळी। वा रे वा। जवळी ग्रसवया। वा। काळाच्या उडी पडे बा जेव्हा, सोडविना तेव्हा माये। कोण छडाय महाराज? कोण छडायेनी जे करे बापा याडी। कोण छडायेनी भाई भेनेरी जोडी। माया जाळे। भाई भेनेरी जोडी। गाल, गाल, गाल। कोण छडायेनी भाई भेनेरी जोडी। मनी ओ। वा। सोडविना बंधू पाठीची बहीण। शेतीची कामिना दूर राई। वा रे वा। सोडविना राजा देशाचा चौधरी। आणि, हाव, सोयरे भले भले। वा, वा, वा। तुका म्हणे तुला सोडविना कोणी। वा। हॅलो। चक्रपाणी वाचून। ओर सारू के लागो। हाव। कोटी कोटी ब्रह्मांडेर नायकेन मारू जाछ। हा। भगवान एक बार जन्मेन घाल मेलो छे हमनेन। हाव। हाई जन्म तुम्हार बार मळे वाळो जा। कोटी कोटी योनी 84चा फेरान मग लागे मानवाचा। ओर सारू के लागो, एक बार ओर म चुक जाप कोटी वणा फणू लागे छ। हाव। नट करताणी आपणेन हाई जन्म मळ मेलो छ। अरे वा। ना रूपी मळे करन काई भरोसो छेनी। पछ हाई मांगन लायलो वस्तू घणदाळ रेवाळ कोनी। हा। पण एक दिन जाणू लागच। पछ ओर सारू। अरे वा बाबा। काईतरी भगवान जन्मेन लावच, शेवटे निमित्ते। कारण लगा। कारण ले जाओ। निमित्त लगाडताणी काईतरी कारणस्थळ। हावनी। हाव। अब आतेर माता माऊली। अरे वा। खंडाळी कत रेगी। हाव। ओर सारू। 40 किलो मठा। एक बार जर ओर म चुक जा, आपणे फेराम पडू लागच, फेराम पडू जा। कीर्तन भजन छ। हा। आज कारिया मारी याडीरो छ। आज कारिया मारी याडीरो छ। बोल भाई। हाय भजन सामळताणी श्रीरंग। हा। थारू राठोड। ओरे समिती 51 रुपया पारितोषिक आवच, रेवाळा अडगाव। और साथों साथ प्रकाश फत्तू चौहान। अरे वा। रेवाळो खंडाळी। हा वा। वो भांजे समिती 51 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। वा, वा, वा। और साथों साथ। हा वा। हा। जेमलाच काई? नाम कोण करो जेवण को? जेमला शेषराव। हा। हा, जेमला शेषराव पवार। हा। ओर समिती। हा, 11 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। ओ रेवाळा अडगाम। हा। ओर सारू रावसाहेब। कोणी हो लाईट चमकत। हा। बरोबर काय? रावसाहेब किसन छ काई? हा। हा, रावसाहेब किसन पवार। ओर समिती 11 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। वा। ओ दिने खातेती श्री सेवालाल महाराज आणि खाते विश्वास बाळगू सद्गुरुनाथ महाराज की जय। आज रे सवार जायरो छा। आज रे सवार जायरो छा। एक सुकेरो, एक दुकेरो छा। एक सुकेरो, एक दुकेरो छा। हवा, हवा। शाबास। काई छ? संसार दुःख मुळा चौकडे, विंगळ विश्रांती नाही कोठे. रात दिवस तळमळ. ओर सारू मनक्यान आवड रचा। हा, हा। हरिभक्त परायण हमारो विठ्ठल महाराज रेवाळो धर्मापुरी। वा रे वा। हा। हॅलो। वनोर सुद्धा आगमन छ ये जागे प्रिय। हॅलो। आ चटपार माई असो सुंदर आपणेन सामळेन मळ्याळो छ। हा, वा। करताणीन। हा। लव-अंकुश सरीक दी बेटा। वा रे वा। हा। अन लक्ष्मी, पार्वता, सायत्रा। वा। आणि मंदोदरी। वा रे वा। अशी चार बेटी अन दी बेटा। वंदुरो परिवार आताणी लाताणी शेवटेन जाणो हाई अमर छ, हाई अमर। पदवर सारू। मनक्या जन्मेन आवो जो कोणी चुकलिया ओर मा फेरा पडणू लागेछ, कतरा को लॉकडाऊन हेन चलेगो। हा। लेगो। कोई फांसी खाले रे, कोई औषध पीले रे, मरणेर काई एक तराच काई। छे, छे। पछ शेवटे लाताणी लाताणी, नाती पोत देखताणी जाणो हाई अमर छ, हाई अमर। Hello, hello. करताणी साधू संत केगे, मान नारी नरा आहे जन्मेर समाळन करला। याडी घणो कीधी रे मारो सारा। याडी घणो कीधी मारो सारा। 9 मिना पेटे मा वगाई। अरे! नौ नाडीर दूध पराई। आहा। तावडो छेंडी मायला। याते तराती तोन गाय। चाये जको तोन फळ पुराई। या करी न हे गरबाई मा। ई भजन सामळताणी गोविंद बद्दू राठोड। हा। ओन 111 रुपया पारितोषिक आवत, धन्यवाद। और साथोसाथ राम थावरू राठोड, ओन सामती 11 रुपया पारितोषिक आवत। हेलो। श्रीरंग थावरू राठोड, ओन सामती 11 रुपया पारितोषिक आवत, धन्यवाद। और साथोसाथ मारुति बद्दू राठोड, ओन सामती 11 रुपया पारितोषिक आवत, धन्यवाद। संतोष गोविंद हेलो। हाँ, राठोड, ओन सामती 11 रुपया पारितोषिक आवत, धन्यवाद। हेलो। और साथोसाथ संजय हा, संजय श्रीरंग राठोड, ओन सामती 11 रुपया पारितोषिक आवत, धन्यवाद। और साथोसाथ गजानंद राम राठोड, ओन सामती 11 रुपया पारितोषिक आवत, धन्यवाद। और साथोसाथ दगडू मोतीराम राठोड, ओन सामती सुद्धा 11 रुपया पारितोषिक आवत, धन्यवाद। और साथोसाथ, हा। हेलो। खातेती ईश्वर भगवान श्री सेवालाल महाराज आदिमाया शक्ती वंदन हरो भरो रकाडिये। सेवालाल महाराज की जय। और सारू। काय गाव? नटकरन जन्म मळमेलो छ, जन्म दुबार बार मळ्याळो कोनी। मळेनी। याडी खूप काही कष्ट किती गरिबी माईती। घणे दन काढी। घणे दन चलेगे। हाव। चार बेटा। वा रे वा। चार बेटी। चार बेटी, दी बेटा। हा। जेन आपण छो शास्त्र काछा। हाव। असे तराती आते स्थानी लान। पछी मनक्या जन्मेन आप माता माऊली चलेगी, आपण काही रेवाळ छा काही? कोनी रेवाळ। ओर लार लार आपण जाणो छ, जाणो जा। ओर सारू केलागो जायेन 1 वर्ष दन लागच। हा। 65 दन लागावच, मुक्काम कतरा जोई पडे वाच महाराज। 16 मुक्काम वाटेन छान, ये स्थितीन मार दी बेटा। वाह। चार बेटी। अरे वाह। मार नामेरो काई किदेच क न किदेच करताणीन एक बार फोटो फर। जेन आपण वर्षे सरदा के दिने। वाह। ओन आपण पुण्यतिथ के दिने। हा, वाह। एक बार कोई जायेन 1 वर्ष लगावच, ये स्थितीन माता माऊली एक बार फोटो। आंगणो देखेन आयेवाळ छ, आयेवाळ। अच्छा। ओर सारू केलागो। काई केलागो? वाळ मारच वाळ। हवने। काई हालच, मंडप हालरोच। हवा। फांटा हालच। हा। पण वाळ दकावच काई? दकाई नी। पछ जसे तरारो जीव एक बार होटो आपणेनु दकायेवाळो जा। करताणी केर साहेब। काई केरच? दी बेटारी याडी रे किमगी छ। Hello. Hello, hello. दी बेटारी याडी ओ कत गी छ। याडी कत गी छ। याडी कत गी छ। Hello, hello. आई राजवाडो सुनो दकारो ता। Hello, hello. उचल आवाज। हॅलो, हात। मन आंगणो सुनो वाटरो ता। आज आंगणो ठालो लागरो ता। ई भजन सांभळताणी भारत गोविंद राठोड। हा। ओर सामती 11 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। ओर साथोसाथ श्यामराव रतन चव्हाण, रेवाळो खंडाळी। ओ भांजे सामती 51 रुपया पारितोषिक आवच। उदिनो खात्याती श्री सेवालाल महाराज, आदिमाया शक्ती ओन हरो भरो रकाडिये। सेवालाल महाराज की करताणी केर छा। काय का? केरे घर जेवण करेरी छा। केरे घर जेवण करेरी छा। ये भजन सांभळताणी। हा। हमारा हरिभक्त परायण विठ्ठल महाराज, रेवाळो धर्मापुरी। हा। वो सद्भक्ते सामती 51 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। वा, वा, वा। ओर साथोसाथ थावरू कैलासवासी थावरू गोविंद राठोड। हा, वा। ओर सामती 21 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। ओर साथोसाथ श्रीरंग थावरू राठोड, ओर सामती 21 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। ओर साथोसाथ अनुसयाबाई श्रीरंग राठोड, ओ भेने सामती 21 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। ओर साथोसाथ किशन श्रीरंग राठोड, अरे वाह। ओ राठोड भाऊ सामती 21 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। ओर साथोसाथ जमला शेषराव पवार। हा। ओर सामती 51 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। फुलाबाई। हा, फुलाबाई गोविंद राठोड। ओ भेने समिती। हा। 11 रुपया पारितोषिक आवछ। ओ दिने एक हातेती श्री सेवालाल महाराज, आदि माया शक्ती वंदन, हर भरो रेकाडिये सेवालाल महाराज की जय। वरो लुगाडा कत सुकारोच। पिला। वरो लुगाडा कत सुकारोच। चारी बेटी वाट जोरी छ। याडी केताणी हाक मारेरी छ। हाय बरन समर्थानी गोविंद जेसू पवार। हा। रेवाळो बरबडी। बरबडी तांडा, ओ युवाई समिती। हा। 51 रुपया पारितोषिक आवछ, धन्यवाद। ओ दिने एक हातेती श्री सेवालाल महाराज, आने खाद्य करी सत्पळगु सद्गुरुनाथ भगवान की जय। कृपया महाराज येऊन केणो छ।